नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। शहर में दूर दराज के इलाका से लेके गांव-गांव तक 5G नेटवर्क पहुंचावे खातिर प्रदेश सरकार और इंटरनेट सेवा प्रदाता कंपनियन के बड़ा राहत देले बाटे। उनसे प्रति खंबा पर लिहल जाए वाला शुल्क में 90% से ज्यादा का कटौती कर दियल गईल बाटे। 5G बॉक्स लगावे खातिर कंपनी के शहरी क्षेत्र में 300 रुपया और ग्रामीण इलाका में सिर्फ 150 रुपया सालाना देवे के पड़ी। ये फैसला मंगलवार के कैबिनेट बैठक में लियल गई। भारत सरकार के इंडियन राइट ऑफ वे नियम में नवंबर 2022 में संशोधन भइल रहे। एके प्रदेश में भी स्वीकार कर लियल गईल बाटे। एकरे तहत दूरसंचार कंपनी के बड़ा राहत दियल गईल बाटे। कंपनी बिजली विभाग के खंभन से अपन तार ले जाले त कंपनी के एक खंबा के एवज में सालाना 1700 रुपया शुल्क पावर कॉर्पोरेशन के देवे के पड़त रहे। अब एके घटा के सिर्फ 100 रुपया कर दिहल गईल बाटे। 5G नेटवर्क खातिर कंपनियन के खंभन पर बॉक्स लगावे के पड़ी। एकरा एवज में उनके सरकारी इलाका खातिर 300 रुपया और ग्रामीण इलाका खातिर 150 रुपया देवे के होई। केवल लाइन बिछावे खातिर सड़क खोदे के नियम में भी सख्त कर दियल गईल बाटे। सड़क खोदे वाली कंपनी के दो गो विकल्प दियल गईल बाटे। पहला, या तो सड़क बनावे में आवे वाला खर्च कंपनी संबंधित विभाग में जमा करा देव और अनुमति पत्र लेके सड़क खोदे। दूसरा, कंपनी खुद भी सड़क बनवा सकेले, लेकिन एकरा खातिर ओके कुल खर्च का 20% रकम बैंक गारंटी के रूप में विभाग में जमा करे के होई। सड़क बनले के बाद ओकर गुणवत्ता का आकलन कइल जाई। सही पावल गईले पर बैंक गारंटी लौटा दिहल जाई। अब घर के छत पे टावर लगवाने से पहले स्ट्रक्चरल इंजीनियर से इमारत का सुरक्षा रिपोर्ट लेवे के होई। एकरे अलावा प्राधिकरण से भी अनुमति लेवे के होई। दोनों प्रमाण पत्रन के बाद ही कंपनी छत पर टावर लगा सकी। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।